पूजन विधि के बरस बी, आगमन काल के दूसरा इतवार, दिसंबर महीना के 6 तारीख 2020। सुसमाचार पाठ संत मरकुस के लिखल अध्याय 1 वचन संख्या 1 से 8 तक। ईश्वर के बेटा यीशु ख्रीस्त के सुसमाचार के शुरू इजायास नबी के पुस्तक में लिखल है, देख मैं अपन दूत के तोर आगे भेजात हूँ, वो तोर डहर तैयार करी। सुनसान राइज में हाँक देवैया के आवाज, प्रभु के डहर तैयार करा, वोकर डहर सूझ कर देवा। इकरे मुताबिक जोहन बपतिस्ता सुनसान राइज में दिस्तार होला, जे पाप क्षमा लगिन पछतावा के स्नान के उपदेश देवात रहे। सगरो यहूदिया और जेरूसलेम के आदमी मन जोहन ठिन आवत रहाय और अपन पाप स्वीकार कर के जर्दन नदी में उकर से स्नान लेगत रहाय। जोहन ऊंट केस के लुगा पिंधल और डाड़ा में चमड़ा के कसना कसले रहत रहे। उकर खाए फफा फेंगा और जंगल के मौद रहे। वो अपन उपदेश में कहत रहे, मोर पाछे जे अवैया आहाय से मोर से बगरा जोरगार है काय, मोय तो निहेर के उकर जूता के फीता छोरे खो लाइक न खो, मोय तोहरे के पानी से स्नान देई हो, वो तोहरे के पवित्र आत्मा से स्नान देवाए। यह प्रभु का सुसमाचार है। ख्रीस्त की जय। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है को मॉय फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि यीशु के हमार दिल में स्वागत करे लगे, अपन पाप मन के स्वीकार करे और मन फिराव करे के बारे में जोहन बपतिस्ता के उपदेश सुने और वोकर नम्रता के नमूना अनुसरण करे चाहिए। छोटका रूप में कहबो हले यीशु के स्वागत करे लगे, मन फिराव करे और नेवरल भाव धरे, मन फिराव करे और नेवरल भाव धरे। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मान, आगमन काल के दूसरा एतवार दिन जन्म पर्व के तैयारी लगिन पवित्र कलीसिया आज के सुसमाचार पाठ द्वारा संत जोहन बपतिस्ता के उपदेश और जीवन के नमूना हमार सामने राखेल। आज के सुसमाचार पाठ में संत मार्कुस जोहन बपतिस्ता के इजायास नबी के पुस्तक में लिखल अनुसार मसीह राजा ये दुनिया में आवे के आगे ईश्वर बट से भेजा एक दूत है के कहे और उकर उपदेश के सुनसान राइज में हाँक देवैया के आवाज है के कहे। सुनसान राइज ईश्वर के पासे रहे, उकर से मुलाकात करे और उकर संगे नजदीक संबंध जोड़े के प्रतीक है के सेकर से हमरे के बुझे चाहिए कि आगमन समय ईश्वर संगे नजदीक संबंध जोड़े के समय है के जकर से कि हमार दिल मसीह राजा अवैया मसीह राजा लगिन गोटे चरनी बने परोक। सुनसान राइज से जोहन बपतिस्ता के हाँक और आवाज के मुख्य विषय काहे के मुख्य विषय रहे अपन जीवन के डहर सोचाएक, अपन पाप मन के स्वीकार करेक, उकर लगिन पछतावा करे, ईश्वर से क्षमा मांगे और ईश्वर और पड़ोसी संगे नवा संबंध जोड़े। एक छोटका रूप में कहबो हले जीवन डहर सोझाए और पछतावा करे जोहन बपतिस्ता के उपदेश के मुख्य बात रहे। हमार डहर ठेड़ा मेढ़ा, हमार डहर ठेड़ा मेढ़ा होवे के मुख्य कारण का है के मुख्य कारण है के पाप, स्वार्थ, ठेड़ा मतलब चाहे उल्टा सीधा मनोभाव, खराब व्यवहार और विश्वास के कमजोरी। तो आज फिर से जोहन बपतिस्ता अपन उद्देश्य और जीवन के नमूना द्वारा हमरे के अपन जीवन के डाहर के सोजाए हमार जिए के तरीका और मनोभाव में कुछ ना कुछ बदलाव आने लगी न्योता देवेल। हमार जिए के तरीका और मनोभाव में कुछ ना कुछ बदलाव आने लगी न्योता देवेल और जीवन के डहर के सोझाए कहे। हमार जीवन डहर के सोझाए के माने है के दुनियादारी डहर के छोड़ के यीशु के सिखाल सुसमाचार के डहर में घुर आवे। अनेक बेर हमरे मन यीशु के सिखाल सच्चा और निस्वार्थ प्रेम, समर्पित सेवा, बलिदान, तकलीफ में पड़ा आदमी मन के पड़ोसी मन लगिन दया के काम करे, परक भलाई के चिंता करे, क्षमा देवा देवी होवे से मेल मिलाप होवे के डहार के छोड़ के दुनिया के पाप दोष, स्वार्थी मनोभाव, दुर्नीति, अन्याय, बेईमानी, लड़ाई झगड़ा, अशांति, अनमेल, धोखाबाजी, दगाबाजी, निशाबाजी, बहनाबाजी और रकम रकम के बाजी के डार अनुसरण करे खोजील। सुसमाचार के डहार के छोड़ के दुनियादारी डहार में चाले खोजील। यही है के ठेड़ा मेढ़ा डहार जेके जोहन बपतिस्ता सोझे कहे। हमरे कभी कभी क्यों क्यों मन के काहिल की वो फलना आदमी ठेड़ा है के, माने वो फलना आदमी तिड़वाल आदमी है के, का लगिन ईसन काहिल। जरूर उसन आदमी के व्यवहार उसने है उसने है आहे वही। अगर क्यों ठेड़ा है होले प्रभु के अपन मनोभाव और सोचना के सोझाए कहे, नहीं होले आवैया मसीह राजा ओकर दिल में काले के ढुके पर बाई। एक टेढ़ा और तिड़वाल आदमी में प्रभु यीशु जगह पाबाई की जब तक वो तनिक नी सोझाई अपन मनोभाव के। पछतावा के माने है के पाप मन के पिठियाए के ईश्वर के प्रेम बटे मुहराए, ईश्वर के डहर बटे गुर आवे, ईश्वर के प्रेम बटे मुहराए लगे विनती प्रार्थना ऊपरे जोर दे के ईश्वर के हमार जीवन के केंद्र, हमार जीवन के खुटा बनाए जरूर है। ईश्वर के हमार जीवन के खुटा बनाए चाहिए, कारण कि ईश्वर के शक्ति बिना यानी अपन शक्ति से एकला हमरे कहियो पाप मन के पिठियाक नहीं पारब, पाप मन के पिठियाक नहीं पारब। से कर से जोहन के प्रेरित काम में पछतावा करे आप पाप मन स्वार्थ खराब काम के छोड़ के ईश्वर के घुरे के मुख्य चिन्ह रहे। यर्दन नदी में उकर देवल स्नान, उकर स्नान रहे जीवन सुधार के स्नान, उकर स्नान रहे मन फिराव के स्नान। का एखन हमरे ईश्वर बटे मोहराही कि ईश्वर के पिठियाले आई। हमरे के पहला स्नान बेरा प्रभु पानी से धोई रहा, एखन हमरे फिर से कहे धोई देऊ प्रभु मोर आत्मा के, साफ करो मोर दिल के, रावरे के निर्मल पानी से आओ प्रभु, धोई देऊ मोर दिल के। यह है के आगमन केर कसरत। आज केर सुसमाचार पाठ मुताबिक जॉन बपतिस्ता केर प्रेरित काम केर मुख्य मतलब रहे यीशु के एक ईश्वर के बेटा और मसीह राजा के रूप में ग्रहण करे लगे आदमी मन के तैयार करे। कारण कि संत मरकुस अपन सुसमाचार के शुरू में है कहें ईश्वर के बेटा यीशु ख्रिस्त के सुसमाचार, अध्याय 1 वचन संख्या 1 में उल्लिखे यीशु ख्रिस्त कहले यीशु मसीह राजा, उकर सुसमाचार। अगर मसीह राजा आवाथे जन्म परब बेरा उके ईश्वर के बेटा और मसीह राजा के रूप में ग्रहण करे के अगर हमरे खोजील होले हमरे के हो अपन जीवन के सुधराए दरकार है। अगर हमरे हमार दिल के उकर लगिन चरनी बनाए खोजील होले वहाँ मोरो कतवार मोरो कचड़ा रही होले वो कैसन बसा कर बाएं से कर से। अगर यीशु लगिन जगह तैयार करे खोजिल होले बुराई के छोड़ के पूरा जोश से भलाई करे शुरू करे चाहिए, यानी बुराई के कतवार के बढ़नाई के फेंके चाहिए और दिल के सफा सुथरा करे चाहिए। जब जब हमरे मान ईश्वर के डहार छोड़ के पाप और बुराई के डहार जाइल तब तब ठेड़ा मेढ़ा डहार में हिठिल, ठेड़ा मेढ़ा डहार में हिठिल। मगर का हमरे जीवन डहर के सोजाए और उके सुधराए के काम ईश्वर के शक्ति बिना कार्य परब की बिल्कुल नहीं। ईश्वर के शक्ति बिना हमरे मान जीवन डहर सोजाए नहीं परब से लगे ईश्वर बटे घुरे को एकदम जरूरी है। ईश्वर बटे घुरे के माने है के बिनती प्रार्थना और ईश्वर के वचन में लगाव लगाए और संस्कार मन के भक्ति से झोंके। जोहन के व्यक्तिगत जीवन के नमूना आदमी मन के ऊपर उद्देश्य हो बगरा प्रभावित करत रहे। ऊंट केस के लुगा, चमड़ा के कसना, फाफा फेंगा, जंगल के मौद के खाना और अवैया मसीह राजा के जूता के फीता छोरे को लाइक नहीं सोचे। ये सब जोहन बपतिस्ता के तपस्या और नम्रता के चिन्ह रहे। अवैया मसीह के बारे उकर जोश और निडर उपदेश एक नबी लेके, ये एक नबी के लक्षण है के और जोहन बपतिस्ता में हमरे मन एक नबी के लक्षण के देखे को पारी। जन्म परब के तैयारी के समय जोहन बपतिस्ता के नम्रता, त्याग, तपस्या और मसीह उपरे पुख्ता विश्वास के नमूना हमरे के मान फिराव और प्रभु के डहर के तैयार करे के लगे सबसे बढ़िया सहायता है के हमरे जोहन बपतिस्ता के तपस्या भरल जीवन दुनिया के सुख सुविधा के त्याग करे और अवैया मसीह राजा के रूप रे पुख्ता विश्वास प्रकट करे के गुण देखा थी। उकर जीवन के नमूना और मसीह के बारे उकर गवाही के गुड़िया द्वारा हमरे हो जीवन सुधार कर के दुनिया में यीशु के नाम के गवाही निडर होई के देवे पारा। आज कल हमरे हर काम में और आत्मिक जीवन के कर्तव्य काम कर्तव्य मन पूरा करे में हो अपन सुविधा के आगे से देखिल, अपने के कोनो तकलीफ देवे के नहीं खोजिल, ईश्वर के हो अपन सुविधा के भगवान बनाए खोजिल। तकलीफ नहीं उठा ले सुधार कहाँ होगी, तकलीफ नहीं उठा ले सुधार कहाँ होगी। जोहन के दूसरा गुण रहे ये घमंडी, दूसरा गुण रहे नम्रता। जोहन के दूसरा गुण रहे नम्रता। ये घमंडी आदमी यीशु लगिन अपन दिल के पूरा पूरी देवे के नहीं पारी। घमंडी ही लेके सोचेल मैं सब कोनो बुझ सिराओ, सब कोनो के जानो, से कर से मोके केहार का सिखाए परी, का काहे परी, मोर से गलती होए नहीं पारी। गलती तो दूसरा मन करे, वो अपन गलती के नहीं देखेल और वो के दिखाई देले हो स्वीकार नहीं करेल, दूसरा मन के तुच्छ करेल, अपन धन संपत्ति बुद्धि ज्ञान और सवंग शक्ति के देखावटी व्यवहार करेल और अपन गलती मन के कारण दूसरा मन है कहें घर के आदमी मन, पड़ोसी मन, पंच प्रचारक मन और फादर मन हे काई काहेल। अगर वो आदमी अपने के गोटेक राजा लेके सोचा थे हले उकर दिल में असल मसीह राजा लगिन जगह कहाँ होगी, जगह कहाँ होगी। अगर वो सोचा थे मैं बिल्कुल ठीक हूं, मैं बिल्कुल ठीक हूं, मोर में कोनो लाचारी कमजोरी ना के हले उकर लगे ना मुक्ति के जरूरत है ना मुक्ति दाता के। तब वो कैसन गावे परी, आओ यीशु जल्दी आओ, आओ यीशु जल्दी आओ। जॉन बपतिस्ता के नम्रता एखन तक, जॉन बपतिस्ता के नम्रता इतना जोरदार रहे कि वो कहत रहे मोय निहेर के उकर जूता के फीता छोरे के रो लायक ना खो। इकर से हमरे के सोचे चाहिए माने हमरे कहाँ है, माने जोहन बपतिस्ता के ये नम्रता के गुण हमार घमंड के जगह में ये कांटा लेके जोबेल, ये कांटा लेके जोबेल, ये नमूना हमरे के अपन दिल तमिड़ के देखे बाध्य करे। हमरे शुभ रकम के बड़वारीपन, ढिठाई, थेथरा बुद्धि, जितकोरी, देखावटी व्यवहार से कितना जन के दुख दे रहा, परिवार में, अड़ोस पड़ोस में, गांव टोली में। जैसन जैसन जन्म पर फंसे फंसे आवा थे। हमार मुख्य चिंता काहे के नया लुगा, नाच डे, सिंगर पत्थर, जगझमक चरनी, खाए पिए कि हमार मनोभाव, जियक ढंग, व्यवहार ठेड़ा मेड़ा मतलब के कुछ कुछ बदली करे, कुछ कुछ सुधराए। हमार मुख्य तैयारी काहे के तनिक सोचा। बिनती, हे दयालु आबा, जब हमरे रावर बेटा और हमार मसीह के स्वागत लगे तैयारी करा थी, कृपा देव की जोहन बपतिस्ता के उपदेश के ग्रहण करके अपन जीवन के डहर के स्वजय पाप मन के स्वीकार करे, उकर लगन पछतावा करे, ईश्वर से क्षमा मांगे, रवरे से क्षमा मांगे और रौर और पड़ोसी मन संगे नवा संबंध जोड़े पर और रौर नेवरा और जोहन बपतिस्ता के नेवरल गुण के अपनाए पर। आमेन।